कारज सवारीला, सब पर कारज सवारीला, जानत जहान बाटे भागवत विश्वकर्मा के महिमा महान बाटे। भागवत विश्वकर्मा के। इनका कृति के अभियो तक लंका निशान बाटे। भागवत विश्वकर्मा के महिमा महान बाटे। भागवत विश्वकर्मा के महिमा महान बाटे। भागवत विश्वकर्मा के। विश्वकर्मा बाबा के अजूबे निराला खेल हो, महिमा से इनका चलेला बस गाड़ी और रेल हो। विश्वकर्मा बाबा के अजूबे निराला खेल हो, महिमा से इनका चलेला बस गाड़ी और रेल हो। इनके कृपा से अंबर में, इनके